सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। आज आली बात केऊं एक राजा साहब री। तो राजा साहब एवे एक अलग अलग गांव राज्य री ही के भाई कोई गलती करे जिने कोई तो घाणी में घाल पिलावे, कोई फांसी देवे। एक गांव आपरे राजा रो, तो बे कांई नेम हो बण राजा रो के भाई गलती कर लेता तो बिने घोड़ा रे पायगा रे मांई नाख नाख मानखा ने मारता। घोड़ो माथे फिरतो, दोरो मारता मानखा ने। तो गलती वे तो हमें भाई वे नी गलती तो सजा देवी है। पुराण टेम गलती हती तो ही सजा देवती, बिना गलती सजा देवे नी, बाकरी है कोई नी। तो बिना गलती एक बाप ने और माँ ने, एक बेटा ने, किकर तो बिने कैद में देवे, किकर बिने सजा देवे, जिनी बात केऊं, बिना कसूर बिने सजा देवे, तो बिने भगवान पाछी राजन ने किकर देवे सजा, जिनी बात केऊं, बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात हरू करूं, पुराण टेम री बात है। तो बू एक शहर हो। अच्छा, एक शहर हो। एक शहर बू तो, शहर तो गांव गांव होता ही है। होता ही है। जिनो गांव है तो राजा साहब राज करता नी। करता। तो उठे बू कोई मानखो हेतो, हाँ। तो गलती तो हेती जी। हेती ही। तो गलती वे जका ने तो आपां ने ठा ही है। ठा है। के भई गलती है जका ने सजा दे। दे। नी गलती वे सजा देवे नी तो बाकरी है को। बाकरी कोनी। तो कोई गांव रे मायने राजा करता राज, हाँ। जठे कांई एक हुक्म हेतो। राठौड़ी राज हो। राठौड़ी राज हो, राजा साहब हुक्म दे। देता। क्यों भाई, कोई कहता घाणी में घाल पिलाई दो। अच्छा। कोई के तोप रे मुंडे उड़ाई दो। कोई के फांसी टेरो। कोई के फांसी। टेर दो। एक गांव रे मायने बू एक राजा साहब। हाँ। तो बाणे कांई नेम हो। अच्छा। के कोई मानखो गलती करता नी। अच्छा। तो घोड़ा, घर रा तो घोड़ा। घोड़ा पाई गए। बने मानखा रा हाथ पग बांध। अच्छा। चौक में नाख, ओहो। एन इत्ती प्रजा देखे। हाँ। एन बारे घोड़ा रे खुरां ऊं बिन मानखा ने मरावे है। मरावे। अच्छा। तो वो बिना गलती मरावे बाकरी कोनी। कोनी। तो वो एक बाप, हाँ, और माँ, माँ, एक लड़को। लड़को। तो बे राजा साहब वो बिना गलती बिन मायने दे दिया है। कैद में दे दिया। हाँ। तो वो यूं करता करता कांई करियो के बाप न माँ तो बिन लड़का रा तड़प तड़प बूढ़ा वे मरणा रे जे। मरणा रे जे। बे कैद रे मांई मरे गया है। उठे कुण बच्यो? एक लड़को। लड़को। वो जेल में दियोड़ो राजा रे। अच्छा। एन वो लड़को बू रेवे। बिने कणे रोटी देवे, कणे देखो। कणे भूखो ही रखे। कणे भूखो ही रखे। यूं करता करता बू राजा साहब रे कांई करियो बुढ़ापो। बुढ़ापो आयो तो बोईज, तो वो हरदम राज थोड़ी रेवे। कोनी रेवे। बूढ़ा वे जण तो पछे वो पड़ता दिन तो आवी। आपां ने ठा है, बूढ़ा है ज्यूं तो वो राज हटी। हटी। तो वो बूढ़ा है तो भगवान बिने सजा दी राजा साहब ने। ओहो। तो पुराण टेम री बात, वो सजा दी तो राजा साहब रे कीड़ा एक छालो छालो नित रोज काढ़ता है। काढ़े, एन पड़े। पड़े। के करके बाण तीनूं माँ बेटा ने दिएड़ा। बे दोई जणा तड़प तड़प मरिया ने एक लड़को भळे मांई। मायने। तो बुनी दूरी लागी, बू इत्ता दोरा राजा साहब मरिया, गांव में ऊभी आंगली है। तो बे राजा साहब बू मरता मरता प्रजा ने कांई कियो? हाँ। वो लड़को राजा बणी नी, हाँ। जको तो कठे एटी एटी गियोड़ो शिकार करने। करने। बे राजा साहब जको बा प्रजा बैठी नी, हाँ। बाने वो कड़ी केवे राजन बैठा बैठा। बैठा बैठा। क्यों रे भाई, के हाँ, के मैं तो मर जाऊंला। मर जाऊंला। पण इना माँ बाप तो लड़का रा मरगा। थे यूं करजो, लड़को है के नी है? हो। इने घोड़ा रे पायगा रे हेटे दे देजो। इने मराई देजो। तो वो देखो आत्मा देखो कितनी खोटी है। ओहो। के भाई मारे कीड़ा पड़गा, मैं मरने हालियो। तो हाल मानू कोनी। तो ही मैं मानू को नी। तो ही हाँ, एड़ो एड़ो हबाव। हबाव। एड़ो कदी नी राखणो चाहिए। बुढ़ापा रे मायने तो आपां निर्मल स्वभाव करां हां। करां। हेंगा री सुणां हां के जकनी। पण वो राजा तो किनी सुणे को नी। बे कांई करे, दो तीन प्रजा हुण लियो बू। हुण लियो से। हमें बू बे राजा साहब तो खत्म है। राजा साहब खत्म हुआ, बार लड़को आयो राजा रो। आयो है। वो लड़को आयो बू रोयो रींकियो। हाँ। एन पिताजी ने जलाया, 12 दिन करिया। करिया है। तो हमें तीन चार गांव भेळा एन कियो राजा बणावां के लड़का ने। ओ, राजगद्दी देवे। राजगद्दी देवो। अच्छा। भाई बे राजा साहब गिया परा तो पर गांव री कुण देखभाल करी के? हाँ। राजा रो तो राज बणाओ जणे ए राजा रो। रजवाड़ो। रजवाड़ो तो पाछो बणावा भाई, राजा बणाओ जणे ए। अच्छा। तो ए पर अदर न्याव करी। करी। तो वो बाने राजा बणाय दिया है। बिन लड़का ने राजा बणाया। हाँ। हमें वो बिन लड़का ने ठा ई कोन रात नी। ओहो, राजनीति री ठा कोनी। राजनीति री ठा ई कोन लड़का ने तो के राजनीति केड़ी वे। हाँ, बणावणो काई वे। बणावणो केड़ी वे। हाँ। एक तो राजनीति केवटड़ो वे। वे। एक नवा राजा वे। नवा राजा। मन ठा थोड़ी है कि राजनीति की करे। कोनी सा। हमें वो वे राजनीति चलावे जको देखी वे तो बिने हगळो ध्यान हो को नी। कोई रो न्याव वे जकन तो कह दे वो न्याव सही कोनी। सही कोनी। गलत वे जकन के सही है। सही है। बाने इती ठा नॉलेज हो को नी। अड़ने काई करियो बू, परजा बैठी बैठी बातां करे एक दो जना। है। नी बात केवे तो काई वे, पेट थोड़ी फूटे कोई। कोनी फूटे। पण एक दो हालण हिंग घणे बैठा बू। ओ, हिंगड़ा हलावे। हिंगड़ो हलावे बैठ बैठा। हाँ। कियो हुणो राजन, के हाँ। हाँ। के भाई थाणा पिता रो आदेश हो। आदेश हो। के कहणो? हाँ। के कहणो कई बार मां न बाप मरिया नी। ओहो। जिनो लड़को है नी। हाँ। उनो मरवनो आदेश। दिया, देन गया है। देन गया। हाँ। तो कियो भाई मारे पिताजी रो आदेश जण मैं क्यों चुकूं? हाँ, हाँ, हाँ। लाओ घोड़ा। लाओ। लाओ लड़का ने बारे। ओहो। एने घोड़ा रे पायगा हूँ मराय देवां। हैं, के घोड़ा रे पगा हूँ मरावो। मरावो। जण मारा पिताजी रे मैं कोई लोप थोड़ी। हाँ हो। कहणो। हाँ। पण यूं नी जाणे के पिताजी करबत करिया जका ही घणा। दोरा मरिया, मैं क्यों करूं? हाँ। पण बू बे तो आपरे कहता ही नाटोड़ा ही ज। ओहो। गिया लेवण वास्ते बी लड़का ने। हाँ। बे हाजरिया परजा लेवण आवे ने बी लड़का ने कियो, हाल भाई थने मरणो केवे। केवे है। हैं, के थारी आज मौत आई। तो बू जेळी में भले ही जेळी घणा ही आ। हाँ। बे जेळी रोया रे बापड़ा, बिना कसूर है दिएड़ा अठे जेळ में। ओहो, एन हमें लड़को इतना दिन अपार भेळो रहतो, आज इन लड़का ने खत्म कर रे। बो लड़को जावे बू हंकल घालोड़ी गळा रे मायने, हाथा में बेड़ियां घालोड़ी। ओहो। तो लड़का ने जान कियो घोड़ा लेन आओ, दो ने खत्म हाँ। करो। तो राजा साहब रो आदेश हो। आदेश हो। के भाई, आ आखिर मायने कई इंछा आई ने। हाँ। किनु मिली, की खाई, की पी। हाँ। इन इंछा आवे जको इने पूछ। पूछ लेवो। हाजरिया परजा ने कियो, राजा साहब बैठा कुर्सी माथे बिराजिया। हाँ। तो जान कियो हाजरिया परजा खाता खाता ने कियो, भाई थारे आखिर कई इंछा है? ओहो, तू किनु मिली, हाँ, कई चीज खा सके? हाँ। तो कियो मारे तो कोई चीज खाणी न कोई मिलणो। मिलणो। के जणा? हाँ। के थे मराई दो, भली मैं राजी राजी मर जाऊं। मर जाऊं। मैं तो इतना दिन जेल भुगती जो कोई घणी। घणी। पण थारा राजा ने यूं कह दो, मारी इंछा पूर्ण करे जण तो दो कड़ी केऊं। केऊं हूँ। नी जण कूं को। नी। तो कियो बोलो, मैं तो अमार किया हूँ राजा साहब ने। कह देवां। तो राजा ने यूं जान केवो के खानदान घोड़ा होना चाहिए दो। हो, बिना खान रा नहीं। असली घोड़ा, हाँ। नस्ल आला घोड़ा, हाँ। है ना, खानदान घोड़ो। जोईजे, उन्हों कोनो मरो। उन कोनो मने भले राजी राजी मराय। देजो। मैं तो हाको ही नी करूं। हाँ। कोई तो चिल्ले, कोई कूके, डाडे, मैं तो कूकू डाडू को। कोनी। तो वे हाजरिया परजा दौड़े दौड़े आया राजा कने। हाँ। कियो राजा साहब, राजा साहब, कियो काई? हाँ। के भाई, ओ लड़को केवे, केवे है। के आखिर मायने मारे लास्ट मायने इंछा है के भाई असली तो घोड़ा। घोड़ा है ना। नस्ल आला घोड़ा। हाँ सा। तो भली मने राजी राजी मार। मार दो। तो राजा कियो ओ कई है चिंता करी। ओहो। अपारे घर में घणे रुपयो पयो टको, जाओ असली घोड़ा लावो। लावो। खानदान घोड़ा लावो, नस्ल आला घोड़ा बढ़िया। लावो। भाई इन इंछा पूर्ण करो। करो। मरता री इंछा पूर्ण करे नी, विने भगवान घणो ही देवे। देवे। पण यूं नी जाणे के थे तो बिना अठे देखे पापड़ा करो। हाँ। काई थाने भगवान देवे। देवे है। हमें बू बे उठूं दो चार, चार जणा ने कियो के जाओ भाई थे जा नस्ली लियो घोड़ा। खरीद लाओ। खरीद लाओ, नस्ल आला दो घोड़ा लेन आय। जाओ। चारों ही जाओ। हाँ। चार हाजरिया ने मेल दिया। दिन उगा पहले आवणो काले के। ओहो। के दिन उगा पहली आवणो है। हमें बू बिन जेल में लड़का ने पाछो बंद कर दियो। हमें बे बैठा उठे बू आगे कैदी भळे। हाँ। बे कियो रे भाई थारी आज आज तो मौत तू बचाई ली। धकाई दी। पण काले थारी मौत है। तो कियो भाई मारी आज आज तो मैं धक्को धकाई लियो। हाँ। तड़के देखी जाई के। देखी जाई। हाँ, के आज आज धक्को धकाई लियो, काल देखी जाई। वाह। पण आज तो बच्या हाँ। बच्या हाँ। जण के भाई आज तो तू संसार हवा लेवे है। लेवे है। काले तो तू खत्म है। जाए। हमें वो यूं करता करता बे फिरे तो एक तो घोड़ो खानदान आईगो, नस्ल आलो हाथ बढ़िया। ओहो। फिरता फिरता बार कटाया आय। आएगी। तो कियो हमें राजा साहब ने कई ठा पड़ी, कई लड़का ने ठा पड़ी। हाँ। लो बाळको ने कठी घोड़ो धके तो के। ओहो। बे चारूं हाजरिया हरान आय। हरजड़े ले लो। हरजड़े ले लो कन घणे घोड़ा है के घर घर घोड़ा तो घणे ही है। हाँ सा। अपार काई नस्ल आलो कोल है। कोल कोनी। हमजे बे, काई हमजे राजा ने, काई हमजे के वो धके। हाँ सा। मारी जको। हाँ। बे तो रस्ता रे मांई बेता बू एक बाळद उतरेड़ी। हाँ सा। बठे घोड़ा लेड़ा दो चार एक। ओहो। बठूं एक घोड़ो खरीद ने आई। आई गए। तो एक तो नस्ल आळो बढ़िया खानदान रो घोड़ो ने एक घोड़ो लेन आईगा। आईगा। रस्ता में। अच्छा। बागां रे मांयने उठे डेरा डरड़ा उठूं घोड़ो लेन आई। आईगा। हमें दो घोड़ा लाया न जान कियो, राजन, राजन। महाराज के हाँ। हाँ। म्हां घोड़ा लेन आई। आईगा। के घोड़ा लाए जण जाओ भाई बीने लाओ। लाओ कैद में काढ़। कैद में लाओ, बीने जेळी ने मारो। ओहो। तो बू बे जावे चार पांच जणा, कियो हालो, हम आपरो आदेश है राजा साहब रो। ओहो। थाने खत्म करां, हालो। करां। तो वो राजी राजी आयो हाथे। आयो है। आयो बू, वो हमजणो। हमजणो हो। राजा रो लड़को बो ई कम कोनी हो। कोनी हो। वो आयो बू न हमें बीने हाथ पग बांध दिया। बांध दिया है। एन बीने बांध हाथ पग नी बांधे न के वो घोड़ा रे हामी जोयो। ओहो। घोड़ा हामी देखियो न कूकियो। के राजा कियो रे हमें बड़ा क्यों कूके, तू तो कियो मैं रोऊं ही कोनी। रोवे, हाँ, के तो रोऊं ही कोनी। थारे मन इंछा पूर्ण कर दी। हाँ। एन तू तो ही डाडे। डाडे। तो कियो राजन, ए थारे ज्ञानी लव ने घोड़ा। हाँ। एक खानदान है नस्ल आळो घोड़ो। ओहो, एक असली कोनी। एक असली है कोई नी। है के एक असली कोनी, मैं तो मरूं, यूं पछे भली मारो थे भली मारो। हो, मार सको। ने मने पूछ्यो क्यों? हाँ। भाई मारी इंछा पूर्ण नी करो ने मने केने पूछ्यो? केने पूछ्यो? के जणा काई के मारे दो घोड़ा खानदान रहणा चाहिए। ओहो। एने बू बे चारूं धूजिया ऊबा ऊबा। धूजिया। तो राजा आगे धूजे ही है। धूजे। तो कियो सौ ही गुना माफ है महाराज। एक घोड़ो म्हाने आईगो नस्ल आळो हाथ, हाँ। खानदान घोड़ो। हाँ सा। एक घोड़ो तो म्हां तो बागां मूं लेन आय। आईगा, हाँ। तो भाई एड़ी गलती क्यों करी? क्यों करी? मारे न अठे के थे रजवाड़ा रे मायने गलती करी। हाँ। हारे भळे गलती करे थे झूठ बोल जाओ। तो काई कियो भाई, ओ घोड़ा रो पारको है लड़को। हो, हो। राजा मन में होचियो, हाँ। कियो भाई मरावां तो इने कोनी। नहीं मरावां। पण उम्र कैद कर दो सजा उम्र। उम्र सजा दे दो। हाँ। पण मरावां इन लड़का नी, इत्तो पारको घोड़ा रो के। ओहो, काई ठा पड़ी। इने काई ठा पड़ी। हाँ। ओ इत्तो हमजणो, कदी कदी काम आए अपणे अठे। हाँ, अठे। कदी कदी रजवाड़ा में काम आई। हाँ। हमें बू यूं करे न काई के जो बे पाछो जातो रियो। हाँ। हमें भी राजा ने री आई। आई। राजा साहब दूजा हाजरिया ने कियो, हाँ, के आं चारां ने ठोको के। ठोको डंडा। 10-10 कोड़ा ठोक। बू चारां ने कियो, भाई मने मंजूर है, ठोक दो। वाह। म्हां करां काई डरता, सुबह तो थाने ने घोड़ा रे हेटे खिंचरावणो पगां रे। हाँ सा। दिन ऊगो हगळे फिरगा, हाथ आयो कोनी जण मत लेन आए डरता के थारूं। डरता। मैं करां तो काई कर सकां। हाँ। तो बू बां चारां ने ठोक्या। अड़ने काई करियो बू गांव में चर्चा हुई। ओ। नेड़ी नेड़ी भांवर माई। हाँ। कियो भाई नवा राजा हिया। हिया है। बे राजा की राजनीति हमजे को नी। एन आपां काई करे, एक बू माळा बेचे हीरा री। ओहो। वो माळा बेचण आळो कियो नी वे नी, हाँ, तो राजा रजवाड़ा में जाऊं के। जाऊं हूँ। जो राजा साहब ने ठग, हो, एन पया टका लेन आई जावां। हमें बू जावे, हाँ, माळा लेवरो। हाँ, सही। धके उठे राजा साहब बिराजिया, कचेड़ी जुड़ड़ी। ओहो। तो जान कियो के भाई माळा मारे हीरा री। हीरा री है। तो राजा कियो मारे काई कमी घर में। खरा री हीरा। ए खरा हीरा, मारे लेवणा के। ओहो। थां केवो जिता पया दे देवां। बोल, मोल बता भाई। हाँ सा। कियो मोल तो मैं नी बताऊं, कुण कियो? वो बेचण आळो। हाँ सा। हीरा रो व्यापारी। हाँ। कियो भाई मैं मोल नी बताऊं, पण हीरो एक 1.25 लाख रो। 1.25 लाख रो। है। हाँ सा। जण के 1.25 लाख रो है, जण के भाई हीरा तो मारे लेणा। लेणा। तो थे पया दे दो मोल करन। हाँ। मैं पया करूँ कोई नी। हमें बू भाई यूं केवे। हाँ सा। तो के बिन याद आई राजा साहब ने। हाँ। कियो रे आपां नी वे नी, तो वो लड़को है नी, हाँ। घोड़ा रो पारको, ओ। बिन बाहर लावो के। लावो कैद मूं। है, कैद मूं बाहर लावो। हाँ सा। जको बो हीरा पारकी के। पारकी खरा। बिन लड़का ने बू बारे बुलान लेन आय। हाँ, खरा खोटा री। बिन लड़का ने बाहर लान कियो भाई तू देखो हार। हो, हो। है के हीरा रो हार देख, देख। असली किया न खोटा किया, नकली किया। ओ मैं लेऊं। लेऊं। तो कियो राजा साहब, ओ मने देवो, बाहर देख न आऊं मैं। आऊं हूँ। तो राजा बोलिया कि चार पांच जणा जाओ जको निंगे राखो जतरे ले कटियो। ओहो। है के निंगे राखो। दौड़ जावे ले। ओ नाई जाला। अच्छा। तो बू लड़को बारे गियो हांकळा घालोड़ी। बारे जान बा माळा कणे अड़ने पटके, कणे अड़ने पटके, कणे सूरज भगवान हामी करे। बिन देख के। वो तो पारकू। पारकू। वो देख देखान गळा में घाल पाछो आय। आई गो है। आन कियो राजन। तो बू बो हीरा पारक्या नी। हाँ सा। जण काई कियो आन के इन माई तो दो हीरा खरा। खरा है। लारला हैंग काचरा। काचरा। राजा साहब ने री आई तो बाई। आई सा। ए भला भगवान, हमारो ठगन ले ही जतो। ले जतो रुपया। एन मैं तो मुंडा रा मांगे रुपया। एक तो। देतो के। हाँ। एन एड़ो भळे केड़ो व्यापारी मारे अठे आयो रजवाड़ा में। ओहो। राजा साहब ने रीझ आई तो बाईज। आई है। तो वो जरवाना हामी राजा साहब भराय। हाँ। हामी भराई लियो। भराई लियो। के पइया देन जा। जावे कठे? जावे कठे के? हाँ सा। किताक ने ठगिया। हाँ, जरिमानो देन जा। तो कियो राजा साहब, महाराज, हाँ। मैं थारे कनूं पइया तो लिया कोनी। लिया कोनी। भाई मैं 1.25 लाख रो मोल बतायो। बतायो। मैं आ थोड़ी की हगळा खरा है। खरा है। के नी हेवो न भली मती हो। ओहो, तो मैं तो हमार जे हमार पारकूं नी हेतो नी। हाँ, तो मैं तो ठग लेतो तू मने। तू मारे कनूं मूंडा रे मांगे रुपया ले जातो। मैं राजा साहब ओ कम पइया देतो कोनी। कोनी देतो। लीजा थारा हीरा पाछा। लीजा। ओ हार मारे नी चाहिजे। नी चाहिजे। तो बू बने तो बठूं काढ दियो। हामी पइया हा जो कोई बिण कनूं हूंत लिया। लूट लिया। लूट ले लिया। अड़ने बू बो पारकूं हो नी लड़को। हाँ सा। बिने कांई कियो? हाँ। कियो भाई जाओ इने जेल में पाछो दे दो। दे दो। इने एक टेम रोटी देवां जको दो टेम देवणी हरू कर देवो। देवो। अच्छा। ओ मारो ईमान है के। हाँ। है के ओ मारो कने ईमान है इने। है। जको दो टेम रोटी देबो करो। देबो करो। नी मैं तो मूंडा रे मांगे हमार रुपया दे देतो। देतो जे ओ नी लड़को हेतो तो। हाँ। बू बिने लड़का ने री आई। आई है। लड़को कांई कियो, बेतो बेतो बे संतरी मंत्री हाथे बेवे नी, हाँ, जेल में घालने जावे नी। हाँ। बिने कियो जा, ओ है बावरिया रो औलाद रो। ओहो। किने कियो? बिन लड़का ने। लड़का नी, बिन राजा साहब ने। हाँ। वो लड़को कियो, हाँ, पारकियो नी। हाँ, जिको कहियो राजा साहब ने। राजा साहब वो लड़को कियो के ओ बावरिया रो औलाद रे, राजा साहब थोड़ी है। ओहो, असली नी है। ए असली है को नी। तो बू बाने हाजरिया ने री आई तो बा आई। के मारा राजा, ओहो। नवा राजा बणड़ा। हाँ। एने इन्ने केवे बावरिया री औलाद। बावरिया री औलाद। आ कड़ी किकर कई है। थने भाई जीवन दान दे दियो। अच्छा। पण हमें थने घोड़ा रे पायगा रे मायने घाणी में घाल घाल थारो तेल पटकां के। ओहो, तेल पाड़ां। खून रो तेल पाड़ां। हाँ। तू मारा राजा साहब ने आ कड़ी किकर कीवी के? कई है मूंडा मुंह। हमार जान राजा आगे फरियाद कर देवां। बो लड़को कियो फरियाद करजो न मारजो न छाई राखजो। राखजो, तो है तो बावरे औलाद रो। इतो मैं के पाछो घर में इतो देख्यो वे तो फायदो करियो। हाँ, साथ दियो। इतो साथ दियो। हाँ, साथ। एने रुपया मूंडा रे मांग्या मार दे देता, खजानो खाली कर। जको मैं कहियो भाई पारकूं हीरा रा करिया हूँ। करिया तो ईमान ही कटी गयो, चेबास देणी कटी गई। हाँ, साथ। एने मने के अतनवा रोटी। देऊं हूँ। तो रोटी तो एक टेम मानखो थोड़ी मरे, एक टेम खावां तो ही। कोनी मरे। मैं तो ही खावणो कर लेतो। ओहो। की तो मने ईमान देणो चाहिए। देणो चाहिए। एने की मारो मान बढ़ावणो। हाँ, चबासी देवणी। मन चबासी देणी तो मारो मन खुश है तो। हाँ। वास्ता में यो बावरियो रो औलाद रो। है। हमें बू यूं कहियो ना हाजरिया परजा तो बिने मई घाल जेल में। ओहो। एने 3-3 बरा तोड़िया दौड़े ज्यूं दौड़ ना आई। राजा कन आया है। राजा कन आया। हाँ। कियो राजा साहब, राजा साहब। कियो कांई भाई, यूं क्यों उतावला दौड़िया आया? हाँ। के थारे फायदो तो घणो ही करियो वो लड़को, ओहो। पण एड़ी बोली बोली है तो मां चार जणा ही जा। ओहो, हड़की बोली। हड़की बोली न जे पूरी नगरी रा हगळा बैठ रहता तो। हाँ। थार कने सभा कित्ती जरूरी रे। रेवे है। इत्ती प्रकार सभा रे थार कने। अच्छा। जे इत्ती सभा बैठ रहती, जे वो कहन जातो रो तो कितो भूंडो लागतो हो। थाने तो के भाई रे बावरिया रो औलाद रो है। अच्छा। बावरिया रो औलाद थाने बताय दियो। राजा ने री आई तो बाईज आई। आई है। इत्ती री आई जको जाणू कठूं काटूं न कठूं बाढूं, हाजरिया तो मारता मारता मारी मैं इनी चटनी कर देऊं। मैं राजा, एने मने आ कड़ी कीवी। ठीक है, कही है। मारा पिताजी खत्म हुया जण मैं राजा बणियो हूँ। बणियो न मने आ कड़ी किकर की? तो बू तो कियो लावो के हाजरिया ने कियो बाहर काढ लावो फट देणी। आ थोड़ी वे के भाई मैं इने जीवन दान दे दियो। हाँ। मैं राजा हाँ। राजा हाँ। मरावता जेज करां कोनी हां। कोनी करां। मारा कन थोड़ी परीत। परीत है ही कोनी। है ही कोनी। हाँ। तो बिन लड़का ने पाछो लेन आया, बारे पकड़ो हाकड़ो। के हाल भाई थने राजा बुलावे। बुलावे। तो कियो मैं तो राजी राजी हालूं। हालो। मैं कोई नटनाळ हूँ कोई नी। भले ही मारो कोनी, मैं तो राजी हूँ मरने। ओहो। तो जान ऊबो रियो न राजा री आई, राजा कियो आगो ले जाओ न काटो न बाढो न मारो। मारो। एन छोटो छोटो छूंद देवो। तो कियो बोल। बोलो। आ कड़ी किकर मने कही है। तो कियो राजन भली मन थे मार देजो। मार देजो। चार तो हाजरिया है। अच्छा। एक मैं, छह जणा ही हां, पीछे कोई कोनी है। कोनी। ते भले मन राजी राजी मार देजो। के जणा, हाँ। के जणा कांई, चार मुखिया गांव रा बैठ रहे नी। ओहो। बाने पूछो जान आप कुण हो? कुण हो? राजा हो, कोई बावरिया रे पेट रा हो, ओहो। थे जान पूछ ना आय जाओ। हैं? के जान चार मुखिया ने पूछो। अच्छा। तो वो गांव में चार मुखिया बैठा। बैठा। वो राजा रो लड़को काई कियो, राजा बणेड़ो नी। हाँ। वो कियो जाऊं दखणे पूछ न आऊं। आऊं। पछे कठे जाई के, थे पकड़िया बैठ रहिजो। हाँ। इने, हाँ। मैं पूछ न आऊं के छान छान। ओहो। बे राजा साहब छान छान रवाने ही। नवा राजा बणेड़ा। हमें जान बू बान पूछे, चार मुखिया बैठा गाम में। पूछे है। और कोई कोनी, बूढ़ा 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 बैठा बासा। हाँ। उठे जान कियो, ए बासा, हाँ। आपने 100 ही गुना माफ हो। माफ है। तो कियो थे राजा ने मारे क्यों 100 ही गुना माफ मांगो? हाँ, मांगो, हाँ। एन मारा के क्यों हाथ जोड़ो। थे तो राजा हो न मैं तो किसान हाँ। हाँ सा। तो कियो किसान है तो छो तो मारे वास्ते तो बड़ा हो। बड़ा हो। मैं राजा हूँ तो काई हो, हाँ। आप थे बूढ़ा हो। बूढ़ा हो। आपने ठा है जड़ी मन ठा को नी। तो कियो बोलो काई केवो? हाँ सा। काई केवो भाई, मारे न एक जेल में घालड़ो कैदी। कैदी। वो कैदी मने आ कड़ी के दीवी। तो काई कियो भाई राजा साहब थाने मैं कड़ी तो केऊं। केऊं हूँ। थे माफ करो जन मैं केऊं, ने मैं थाने कहूं को नी तो नी करूं। ने भाई थानो काई विश्वास है, थे राजा साहब हो, मारे मानी घाणी में घाल पील दो। पील दो। तो कियो नी पीचूं। हाँ। थाने घाणी में घाल नी पीलूं। हाँ, हाँ। थारे बीचे मारे बीचे राम धर्म। राम धर्म है। एवे जड़ी बात के। दो। के बात केऊं। हाँ सा। जण वास्ता रे माई तो चौकीदारा रो है के। हे वाह। है के वास्ता में चौकीदारा रो है। है। वो थने हाजरियो कयो नी, वो झूठी कड़ी नी की। हाव हाची की। हाव हाची। कई। बुने री आई जन थने वो कयो, बिने सब ध्यान हो, के तो मैं किकर गयो चौकीदार। किकर गयो बताओ। के किकर काई यो भाई, थारा पिताजी रात अन दिन धंधो राजा साहब रे आगे करता है। करता जन थू छोटो हो, हाँ। और राजा साहब पाळनो थने ले लियो। पछे थने लड़को थरप लियो। हाँ। जणा थू तो माँ बाप ने जाणी। जाणी बहुरिया ने। हाँ, राजा साहब ने जाणी। हाँ सा। जणा थू तो भाई राजा साहब रो बाजी, दूजो किनो बाजी? कोई। माने जको ठा ही, ठा ही। बूढ़िया ने लारला ने ठा ही को। कोनी। वास्ता रे माई तू चौकीदार रो। हे। भाई राजा साहब रिया जिते थने पिंडा चौके कठे लागण दियो? ओहो। कि भाई तू लाडको है, लोटो पिंडो मती भर। मती क्या भर। हाँ। तो जन थारे अलग मकान मेल बणायो राखता। राखता। थारे हाथ रो कदी पाणी पियो? हाँ। के नी पियो? तो जण वास्ता रे माई तू चौकीदारा रो है, हे। हमें थे राजा बणेड़ा हो, हाँ सा। थारो पद ऊंचो लियोड़ो, तो मैं थाने पाछा हळका बतावा को। कोई नी। आ इतो ज मुंडो बंद कर लो, बस। आ पाछा जाता। रेवो। किने ठा कोनी। कोनी। तो वो मुंडो उतरोड़ो छानो रे। कोनी रे। तर देणी मुंडो उतर रे। गो होए। तो कियो रे भला भगवान, आने बूढ़ा बा ने ठा है, पण लड़का ने काई ठा है? हाँ, इने की ठा ही। इने पूछो। हाँ सा। वो तो सीधो आन बू बे चार बे जा। हाँ। आगे रेवे जका। हाँ सा। हाजरिया। हाँ। और आपन बे छह जणे जा। छह जणे। बे धके पांचों ही बैठा जान पूछ। बैठा। बे राजा साहब जान राजा पूछ्यो। पूछ्यो। के तन 100 ही गुना माफ है, थू बता थने काई ठा पड़ी? थने काई ठा पड़ी? कियो राजा साहब ठा पड़ी कोन, मान को पल भर में ठा पड़े। ओहो, ये पल में। के किकर ठा पड़े? के किकर काई पड़े के राजा साहब हुए, एवे। इतो फायदो करे। और राजा साहब हुए न मार मने धिन धिन कर देता। ओहो। एने मुंडा मांगे ईमान देता। देता है। चौकीदार रो लड़को है थू, जण थने काई नॉलेज है के भाई इन राजनीति केड़ी वे? हाँ, राजनीति केड़ी वे। जण थू तो मने रोटी रे वास्ते ज कह दियो के आतनवा रोटी दे दीजो। दे दीजो। जण मैं रोटी रो भूखो कोनी हूँ। कोनी हूँ। एक टाइम एकावणो करो जेड़ो हूँ। जेड़ो हूँ। एने थारे लाखा री माता मैं टाळ देवी हूँ। एने जण मार थे लाखा माता पकड़ाई देता। अच्छा। मुंडा रे मांगे लीजे तो वो तो, हाँ। मैं नी पारखतो तो। हाँ, जण मने ठा पड़े है के भाई ओ चौकीदार रो लड़को है के। लड़को है। पण मने जेल में दियोड़ो पाछो बाई ठा है थाने। ओहो। के कहणी, के मने काई कायदा हूँ बे तीनूं मन माँ बेटा ने बाप ने दियोड़ा। थे कदी पूछ्यो थारे पिताजी ने? आपने हाजरिया तो कह दियो। कह दियो। के भाई इने कैदी ने मार देजो। हाँ। पण थे पाछो आ कड़ी पूछी मने आन के भाई थने मारा पिताजी जेल में क्यों दिया? दियो। पूछे भी ने मैं किने बताऊं भाई? किने बताऊं? तो के बोलो बताओ तू लड़का काई कसूर है? हाँ। के कसूर बताऊं? हाँ। जणा तो ए मैं थारा पिताजी है नी, ए मारा नानो सा। नानो सा है। हैं के ए मारा नानो जी आ। वाह। तो नानो जी जन थाने अटे? ओहो। के अटे काई के छोटो मोटो थामे जीव पड़गो। पड़गो। मैं जाणी मारो दोईतो बण जाई राजा। हाँ। जणा बेटी न जवाई तो तड़प तड़पन मरिया अटे ना, बेटी जवाई हा बे। ओहो। एने मैं दोईतो। दोईतो हूँ। पण बेटी रो आंतरो वे। बेटी काई कियो? हाँ। के भूंडो मती लगजे। मती लगजे। एने मारा माईत बाप ने मती केजे। ओहो। आ कड़ी मती केजे के भाई नानो जी मने बारे काढो। काढो। तो मारो भूंडो लाग जाला। हाँ। जको नानो जी पाछा काला लोई रा भी रेता, दोईता रो के ने जाता रिया के भाई मराई देजो इने। हाँ। ए मारा नानो जी आ। हेन बू बीने चौकीदार ने तो दिया आई तो बाई। बा दिया आई, राजा बड़ड़ा ने दिया आई रे भला भगवान। जण कियो लड़का, के हाँ, के थू यूं कर, हथकड़ियां बेड़ियां काढ़ बारे और थू राजा बण सके। तो कियो नी, आ कड़ी मती केवो। राजा तो थे ही रेवो, राजा मैं नी रेवूं, पण एड़ा काला लोई रा नाना नानी कठी देख्या कोई। भाई दोईता ने, बेटी ने, जवाई ने तो दियो कैद में। कैद में। एने थारे में जीव पड़ियो जो थने बेटो मानियो। मानियो। और थने राजा बणायो। बणाया। एने मरता मरता ही मार बगा कहियो के भाई थू इन घोड़ा रे पायगा मराय देजे। देजे। ओ तो मैं तो पारकू हूँ, मैं ही राजा रो लड़को कम कोनी हूँ। ओहो। तो वो एकदम बे धूजिया राजा बैठा बैठा। वो बण्योड़ो राजा। वो धूजियो रे भला भगवान, वास्ता रे मांई कावळ काम है। पण हमें करां तो काई करां, जे आपां पाछा केवां हेंगा तो भूंडो लागे। लागे। हमें हेजटी बात रेवण दो। जण कियो हेजटी बात रेवो, जण लड़का ने कियो थू मारा ठोड़ आव। के मैं थारा ठोड़ नी आऊं। नी आऊं। तो मारा मंत्री बण जा। हाँ सा। एने थारे मारे जड़ो जड़ो बढ़िया मेल छुणाई दूं, हाँ। थने पनाई दूं, पताई दूं। हाँ सा। एने थू मारो मंत्री बण जा। बण जा। तो च्यारां ने कियो भाई, आपां रे छेवां रे बीचे बात है। राजा बोलिया, बात बिखेरजो मती। मती। जे बात बिखेर दी, हाँ सा। तो घोड़ा रे पायगा मरूंला, मरूंला। तोप रे मुंडे उड़ूंला। हाँ। मैं राजा हूँ, कोई मारण्या है कोनी। कोनी। बे चारूं कियो भाई, मैं तो कीनी कां कोई नी। नी। तो बू हमेशा ज्ञान राखणो, बिना गलती पकड़ावां। हाँ, वो हकरो कोनी। वो हकरो कोनी, बिना गलती मरावां, हाँ, वो हकरो कोनी। तो बिने तो भगवान साथ में हो। हो। और बेटी जवाई मरगा तो काई लड़का री उम्र ऊभी ही। ऊभी ही। जणा बू वो राजा बण्योड़ो नी, हाँ। आधो तो रास दियो बी लड़का ने। हो, हो। एने मकान बणायो, अच्छो पनायो, हाँ। एने इत्ता दोनों हेज प्रेम रेवता तो बेईज रे। तो बू हमें बार देख के रिल मिल रेवे हगा भाई ज्यूं। रेवे है। तो हेंग परजा केवे रे, इने कैद में दियोड़ो राखता। हाँ, हाँ। एने हमें इने आधो रास दियो। ओ, इतो प्रेम। एने इतो प्रेम। हाँ। तो कियो भाई मन ठा ही कोनी, हाँ। ओ तो कोई मारो मंत्री ज। मंत्री हो, ठा पटकी। ओ मारो मंत्री हो, जण मैं हमें इने आधो रास दे दियो। हाँ। मंत्री पाछो बणाय दियो। तो बू बे दोनों खाया पिया, एन राज करिया, एन ठाट करिया। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।